भिखमपुर पंचायत की तरफ से राकेश भैया व अमीरक मांझी की तरफ से आप सभी को हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। अमीरक मांझी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राकेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, भिखमपुर पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भैया राकेश सिंह के हाला बहो, गामे गामे इनकर बोले बाला बहो। ए चाचा सुना बाला बहो, भैया राकेश सिंह के हाला बहो, गामे गामे इनकर बोले बाला बहो। गली गली के विकास कराबाबे के बा, गली गली के विकास कराबाबे के बा। भैया राकेश सिंह के मुखिया बनाबे के बा, अमीरक मांझी जी के मुखिया बनाबे के बा। भिखमपुर पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राकेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, अमीरक मांझी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। घर घर आवास मिली बनी आंगनबाड़ी, लइकन सब पढ़े जी है बनी नया नारी। ए चाची नया मुखिया बनावे के बा, घर घर आवास मिली बनी आंगनबाड़ी, लइकन सब पढ़े जी है बनी नया नारी। काका बूढ़ा बोल के पेंशन दिलावे के बा, काका बूढ़ा बोल के पेंशन दिलावे के बा। भैया राकेश सिंह के मुखिया बनावे के बा, अमीरक चाचा जी के मुखिया बनावे के बा। राकेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, अमीरक मांझी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, भिखमपुर पंचायत की जनता मत घबराना, राकेश भैया साथ हैं। सेवा में रहिए हरदम तैयार हो, अबरी व्यापारी राकेश भैया के हो। ए भैया विश्वास करा भैया के हो, सेवा में रहिए हरदम तैयार हो, अबरी व्यापारी राकेश भैया के हो। सबके हक अधिकार दिलावे के बा, सबके हक अधिकार दिलावे के बा। भैया राकेश सिंह के मुखिया बनावे के बा, अमीरक मांझी जी के मुखिया बनावे के बा।